हेलो जी, राम राम जी। तो आप सब देख रहे हैं, आज है ग्यास और ग्यास नै ठाया करै देत, याड़ै मन्नै बणा दिए थे। ये हम पहुंच गए थे चाचे हर कै और ये फिर गीत गाण लाग गई थी। आप भी सुण लो इनके गीत जो देत ठाते हाणा गाया करैं। फिर मन्नै पकड़ ली थी याड़ै सोना, और सोना पकड़ के मन्नै उसकी किस कर दी थी। फिर वा अपणी याड़ै ट्राई जो या साइकिल है या धकाण लाग गई थी। इस पै या भाजी भाजी हांडण लाग रही थी। और ये देखो इसकी साइकिल महारानी जी, इस पर चढ़ चढ़ के सारे कै घूमण लाग रही है। देखो, ये बता रही है, ये ऐसे बंद होती है, ऐसे खुलती है, सारी बातें ये बता रही थी। फिर यहाँ देखो जी, इनके चाचे हर कै कितनी काली या स्याही जम गई है। इसका मतलब होया करै कि ब्याह होया करै, शायद न्यू कह्या करै कि या जिसकै ज्यादा जमी पाओगी, उन्हां का ब्याह होया करै। फिर याड़ै तै ये कर करा कर हम पहुंच गए थे जी दूसरी चाची के घरां। और याड़ै भी देखो, हमनै अपणे पीढ़े पाटड़े पकड़ लिए थे और सब बैठण लाग गए थे अड़ै। अर फिर इनके भी हमनै गाए गीत, और ये सारी चाची हर भी ये आ गई थी। फिर इननै गाणा याड़ै शुरू कर दिया था गीत। देखो। कातक मास उठांगे भाई, उठांगे, छीके हाथ घलावांगे, छीके ऊपर चार पूली। फिर ये शालू और ये सोना याड़ै नाचण लाग गई थी। बल बलड़ी के पीले। और ये गाण लाग रही थी चाची हर गीत, और मैं भी साथ में गावण लाग रही थी। मन्नै के गाणा तो आता कोन्या, पर फिर भी थोड़ा बहुत जिसा है उसा मन्नै याड़ै ताली बजाई। और फिर देखो ये कितनी गहरी जम रही है। याड़ै तो ब्याह है जी मोनिका का, जो मेरी बेबे है छोटी, उसकी शादी है। फिर हम पहुंच गए थे दूसरी चाची के घरां। फिर हमनै याड़ै गीत गाए, ताली बजाई और देखो फिर इनके भी ठाए हमनै दे। इसके नीचे चूरमा और गेहूं, मूंगफली, सेब जो भी हैं और 10 रुपये, 20 रुपये जो भी है वो रखते हैं। और फिर इसको ऐसे दिया लगा कर छोड़ देते हैं सरसों के तेल का। और फिर देखो, बोलते हैं विष्णु भगवान जी 3-4 महीने के लिए सो जाते हैं, तो अब उनको उठाते हैं और अभी से ही शुरू हो जाते हैं शुभ कार्य, जो जैसे शादी वगैरह होना आज से स्टार्ट हो जाएंगी। तो म्हारा भी शादी आली है जी, बेबे की 9 तारीख की है, कुछ भी दिन नहीं रहे हैं। फिर हमनै याड़ै गीत गात गा दिए थे और ये ठा दिए थे हमनै दे। और छीके ऊपर चार पूरी, बामण जीमो चाहे थोड़ी सी गाय, बल बलड़ी के पीले पात, राजघर साहिल का बाप, बल बलड़ी के पीले पात। फिर हम दे दा ठा कर आ गए थे घरां। अर याड़ै घरां आकै मन्नै डाल ली थी स्याही, जो म्हारै या जम रही थी स्याही, जो हमनै दे ठाए थे। तब ये सरसों का दिया लगा के यहाँ पर रख दिया था। और ये फिर जो इस थाली में या जम रही थी परात में, या मन्नै अपणी आंख्यां में डाल ली थी। फिर मन्नै देख के हिमानी आ गई। और देखो, मैं कुछ इस तरह की लागूं थी, आंख्यां में भी आंसू आ रहे थे, पर ठीक था, बोल्या करै डाल्या करै, तो फिर मन्नै डाल ली थी। फिर हिमानी बोली, "बुआ, मेरे भी डाल दे।" तो फिर मन्नै इसके भी डालण की कर दी थी अड़ै तैयारी। इसकी आंख्यां में तो भी आ गए थे आंसू। और ये देखो, इसनै डलवा ली थी, हंसी भी आवै थी। बोली, "कदे बुआ मन्नै तू खागड़ ना बणा दे इतनी स्याही डाल के।" फिर मन्नै इसकै पतली पतली आड़ै स्याही डाल दी थी। और फिर देखो, ये कुछ इस तरह की दिखे थी बेचारी। फिर हमनै तो डाल ली थी और इसनै देखो खुद डाली है स्याही। म्हारी महारानी जी नै देखो अपणे नाक पै भी डाल ली सारे कै, और मजे आ गए इन्हें देख के। तो प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट करें। Thank you, धन्यवाद।